जल्दी जा, चाय लेके आ, गरम रहना चाहिए, गरम। भगवान ना यहाँ ना पूरा बनाथे यहाँ। उहाँ आए तो एक राज जी एक कन पानी ला दे तो, हैं? अब यहाँ घर आगे ना, तो का कहते, पानी ला के दिही, चाय ला के दिही कि ये दे, ऐसे होना चाहिए, ऐसे होना चाहिए। पर्स धर, ये पर्स धर, पर्स धर, पर्स ल धर। चल, चल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सुप्रभात। आज के नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। आज के ब्लॉग मैं ह वही सुबह के 10 बजे के आसपास चालू करत हों संगवारी हो। 10 बजे काबर कि 8 बजे तैयार हो गए। 10 बज गए। 8 बजे तैयार हो गए। नहीं संगवारी हो, उठ के जाबो बाहर से। 9 बजे नहा हों, त ओकर बाद 15-20 मिनट में नहा के आहूँ, फिर ओकर बाद तैयार हो गए आधा घंटा में। 45 मिनट तैयार हो समझ। का के है? चल ना रे, बड़ जान हो गई, काम तमाशा कर देते हैं। चल ना गा। काम तमाशा कर देते हैं। चल ना गा। पर्स धर भी नहीं। ये दे, ऐसे होना चाहिए, ऐसे होना चाहिए। पर्स धर, ये पर्स धर, पर्स धर, पर्स ल धर। चल, चल, क्या होना, चल, चल ना। चल। उधर एक बड़ जान के चल। चलो ठीक है संगवारी हो, अब निकलथन हमन ह। कहाँ जाबो पहली? हाँ? पहली कहाँ जाबो? केसर घर, फिर मौसी घर। पहली ना एकर मतलब मोर ससुराल में जाए लगही पहली। एकर दीदी मन घर, एकर मौसी मन घर पहली जाए लगही। राखी वगैरह ना पकड़ के घर ले जाना है और राखी भी छोड़ना है माँ और दीदी के ला। तो चलो ठीक है संगवारी। का हो? अरे कहाँ से यार, यहाँ से, यहाँ से। No, no, ते भुला दे, मैं काला याद दिलाऊं। ये कभी ना भुला। अपना सारा गाड़ी तक लाना है तोला, यहीं ऐसे। नहीं, करूँ, एक तो मोल लेने भी पहना है। ना, लस खवा देते हैं। अब हमन पहुँच गए संगवारी हो मोर मौसी घर, काबर कि मामा यहाँ के राखी ला, माँ नहीं आथे त मौसी यहाँ छोड़त हे। थोड़ी खा के चालू कर दिस यहाँ आके। ये दे गेट ला खोले, नीचे बंद केला। एकर हे ऊपर हावे नहीं, मतलब। हाँ यार, बहुत अटा गे यार पानी हा। चले ना हेला। हाँ, लेकिन ना अभी सही में बहुत दिन हो गए ना, बारिश नहीं होए, बहुत अटा गे यार। एकर ये तो ऊपर रहते नहीं। हाँ, हाँ। एकर गेट ला खोले, ये देख, जितना ज्यादा उठे नहीं। एकर ये अपना खोले। ऐसे का है, जितना भी उठे तेकर मन के गेट खुले है। हाँ। ये देख। ये देख, ये देख। हाँ, तो उही मन करथे का खोले के काम, तोर दोस्त मन हा? पता नहीं, कौन करथे। ना तो नगर निगम। एक तो बहुत अटा गे यार पानी लेके। बहुत अटाइसे। अई, एला कैसे बंद कर दे? बड़े गाड़ी में आता है। बड़े गाड़ी मत जाके। वो मैंने हाथ रखे। अरे। तो बाइक वाला ना बस जा सकते हैं। ये नर्सरी है का जी? हाँ। नर्सरी, आमा पेड़ हे का सब? हाँ, आमा बगीचा। नर्सरी। कते का थनौद पहुंच गेन संगवारी हो। यहाँ ना गणेश भगवान के ना मूर्ति बनथे, बहुत दूर दूर से आथे यहाँ ना गणेश लेगे बर। गणेश भगवान ना यहाँ ना पूरा बनाथे यहाँ। देखो संगवारी हो, यहाँ दे पूरा बड़े बड़े मुंबई तक के आथे यहाँ तक ना जी, आथे नहीं? ये दे संगवारी हो, अब घर आ गे ना, त का कहथे, बड़ा ये बन गे हे। मोला त बहुत काम करवाए उहाँ। कैसे? हैं, अभी आ गे त एकदम, एकदम सबो करत पर। पूरा पिए ले। हैं, दम पीबो। हैं, हैं। उहाँ आए त एक राज जी एक कन पानी ला दे तो, हैं, अब यहाँ घर आ गे ना, त का कहथे, पानी ला के दिही, चाय ला के दिही कि नहीं, नहीं, दे। कैसे सही कहा नहीं देवा? नहीं, सब पूरा लाइन में आ जाथे घर आए के बाद, गाँव घर में आवे ता। ले चाय ला। अच्छा, गरम गरम रहना चाहिए, गरम गरम रहना चाहिए। हाँ, नीचे में कोयला है। जल्दी जा, चाय लेके आ। अरे बेटा, मौज गरम रहना चाहिए, गरम। हाँ, मौज कर दी, वाह बेटे, वाह। मोला बहुत काम करवा रहे थे ना, मैं रहा हूँ तो अब सब काम करे पड़ही। अब ये टूरा ना अपन बहिनी के एला कोकने हे। कैसे रे? काबर कोकने हस? काबर कोकने हस मुँह ला? काबर कोकने हस रे? काबर कोकने हस? ये पूरा ना कोकन दे अपन बहिनी के ला इसने। कैसे बे? ये गलत है। ठंडा है ना? देखात ना। देखात। अरे देखात ना। मैं ठीक के बता दे, मैं ठीक के बता दे, ठंडा कि गरम। ठीक है, नहीं हो, देखा। ठीक के बता दे। देखा ना भाई, देखा। ठीक के बता दे, ठंडा कि गरम। देख, गरम है कि नहीं, देखा, देखा। ठीक के बता दे मैं। ए, ठंडा है, ये देखा। ठंडा। ठीक के बता दे, ठंडा कि गरम। ठीक के बता दे। हाँ। अब अतना बिहान पूरा आधा गिलास। यार, पूरा गिलास में पीथे आज। इसने नौकरानी जैसे काम करेगा, शाबाश। अरे नौकरानी मतलब इसने रानी जैसे काम करेगा। रानी जैसे काम करेगा, कहा इसने कहा। रानी मन काम नहीं करे, रानी मन ऐसे बैठ के बता। रानी मन ऐसे बैठ के और इसे खत्म। कहाँ रहिस हे फोटो जी? ये दे। कहाँ रहिस हे? फोटो ये रहिस हे, पुराना रूम में रहिस हे, माँ पापा के। अभी लाए हस? हाँ, बता कहाँ के हरे फोटो ह? जानत गा, शहीद पार्क के हरे। शहीद पार्क के उद्यान। शहीद उद्यान। शहीद उद्यान के हरे फोटो। कब के हरे जी? डेमन दे रहिस गा फर्स्ट एनिवर्सरी में। ये रे, ठंड दे रहिस ओ टाइम। हाँ, हाँ। हमर फर्स्ट university, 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 university. हाँ, तो का कहा? First anniversary. हाँ, तो मैं याद गा। हाँ। तू तो कहा था यूनिवर्सिटी का रे समर। बताओ संगवारी हो, कैसे लगा थे फोटो का? तेला। ए, पहली फोटो। अबे, एक ठो कहू हे फोटो। कौन दे हे? त्रिभुवन दे हे। ये, ये, ये कब के जी? तोर बर्थडे रहिस तब के ना? तोर बर्थडे में दे रहिस हे। हाँ। ए दे, ए ला ना, ओकर बर्थडे में दे रहिस हे त्रिभुवन, मटेवा में रथे त्रिभुवन एक झन, एकर दोस्त हरे, एकरे संग काम करथे, लेकिन मोर साथ पढ़े त्रिभुवन, मोर क्लासमेट हरे। त ना बर्थडे में सब कोई पार्टी दे रहिस हे। कहाँ दे रहिस जी पार्टी जी? माहुद बांध में। माहुद बांध में। कुकरी पार्टी। कुकरी पार्टी दे रहिस हे। त एला त्रिभुवन दिस हे गिफ्ट। देखो संगवारी हो, एला भी बताहू कि कैसे लगत हे तेला। बस अतना ही हे गिफ्ट। अभी दिखिस हे बे, रूम में रखाय रहिस ना, त लाहूँ अब रूम में रखहूँ नीचे में हम। भैया टांग दो। हाँ।